से मार भाई भेन, सेन मारो शीतल राठोडेरो जय सेवालाल। आज 350 वर्षेरो जे सपनो, जे मळान आपणो उठो थो, लखीशाह बंजारारो, जे एक राजा वेतो, राजा म्हणजे आशिया खंडे माईरो सेती मोटो व्यापारी, जेर 90,000 गाडी, 400 लाख मजदूर आणि जे मानवतावादी दूरदृष्टी रकाडेवाळो महान जे लखीशाह बंजारान हम तो भियाव सेवालाल महाराजेनच भूलगे ते। मार म स्वतःरो एक अनुभव मांडरी छू आत। हम हानुज अध्यात्मे सामू वळगे ते। ओरे बाद मन मालम कोनी र, मारे भी समाजेमा असो काहीतरी काम चालरो छ। पण जना शिकवाडी कळी, जना ई वात ध्यानेमा आई, खरंच आपण आपणो छोडन इतरे लार लागरे छा। आणि जेतनेती कळी भ्याव, नायक भ्यारो फक्त एकच कार्यक्रम सांभळी छू, ओ भी दूरती, कंती कोनी, नायक भ्यारन मार अबे ताऊ भेट कोनी हु। ओरे बाद 2019 कंती म मार पूरा परिवार मन लगान शिकवाडीती संदेश भ्या, अनिल भ्या, जे भी मीटिंगे माई भ्या किंवा चर्चा भ्या, वो कामेन हम करते छा। पूरे तन मन धनेती लखीशाह बंजारा जे चार गामेरो नायक र करन कच भियाव, आज जना वर्गणी सारू किंवा प्रचार करेन आपण तांडे पेडेती जावचा नी, जना मालम पडच, एके एके तांडे पर चार चार नायक कारभारी छ। कतरा? चार चार नायक कारभारी। अरे, ऊ जनारो आशिया खंडेरो नायक आपो लखीशाह बंजारा, चार तांडेरो नायक, चार तांडे समाळ मेलो तो, जे लाल किल्ला बांध वो सामू कॉन्ट्रॅक्ट लीधो तो, बांधन दिनो तो, ओतेती आज भी राष्ट्रपतीरो भाषण ओतेती वच। आणि रायसेना जे संसद भवन, भियाव मन कोनी मालम र, ई संसद भवन आपणो रायसेना तांडे पराई छ करन जना कंती मालम व्हियोच, जना कंती खूप काही अभिमान वाटच। आणि नायक भ्यार विचारेन मारो सल्यूट छ। नायक भ्या, वो तो रायसेना पराई संसद भवन छ, वो तू विचार मातेम लेन आपण प्रत्येक शहरे माई मन वाटच चार पाच ठिकाणे पर रायसेना स्टडी सेंटर करन ताणी सुरुवात करमेले छ। आणि वो आज खेडाऊ ताणो भी पुजगी छ। भियाव जना भी शिकवाडीर काम चालरो छ। आचे पद जे धाटी नायक भ्या, जे बानो धाटी संस्कृती, ई तो वापस लियायो। म तो आबे ताऊ कुणशी कार्यक्रमे निवेदन लेन भी जायेर रो तो म बानो पेरन जाऊ छू। न तो पहिले मन वाटतो तो की बानो काही आपणेती वेही। पण आज असो वाटच मन की म प्रत्येक कार्यक्रमे म बानेशाई जाऊ कोनी। म पहिलेच नियोजन करलू छू मारो। मन बानेम जायेर छ म्हणजे जायेर छ। का तो मन केर काम पडेनी, म गोरमाटी छू करन। मन दुरेती सब ओळख लच की ई बाई गोरमाटी छ। आणि ई नायक भ्यार कमाई छ, जे बानो बोली आपण वापस लाये छ। ये विचारेन, मार नायक भ्यार विचारेन नमन छ। भियाव, जना आज भी तांडे पेडे जान काम करत आणि तो आपण शिकवाडी सामू एक अपेक्षा नजरेती देखच, काही न मानते हेणो, पण ज्यादा ते ज्यादा लोक आपणे सामू वंदून वाटच, काही तो भी समाजेर भलो करिये तो फक्त शिकवाडी कर सकच। बाकी कोई कर सकेनी। नानक्या नानक्या छचापर तांडे पेडेन काम करेंगी। जना विचारच, बाईये, आईये, हा मोटाईये, हमारा आता लायब्ररी सुरू वच काई? हमेन रायसेना स्टडी सेंटरेम जान अभ्यास करती आवच काई? म्हणजे ई वात बारीक बारीक बालबच्चा ताणो भी पुचगी छ। मन वाटच वसंतराव नायकेर काळे माई जना आपण ज्यादा से ज्यादा गोरमाटी शिक्षण लेन नोकरीन लागे छ। ओरे बाद वसंतराव नायकेर बाद जर मन वाटच शिक्षणेरो कोई जर विचार किदो विय तो काशीनाथ नायक भ्या किदो छ। शिक्षणेरो भी किदो, मातो ठेकेरो ठकाणेर भी विचार किदो, पण आज जे आपण आरक्षणेर लढाई लढरे छा, ई फक्त आपण आपणे संस्कृती, आपण जातेर भरोसे पराई, जेन आपण भूल गे ते। आरक्षणे सारू आजी आपण प्रत्येक भारते माईर गोरमाटी चेत गे छ की खरंच शिकवाडी वा जे केरे ते ऊच वात खर छ। आपणेन आपण शिकवाडी शिकणू लागिय, आपणेन आपणो बानो वापस लाणू लागिय, आपणेन आपणी बोली बोलणू लागिय। ओरे सारू। वापस वायान जाय चाय। दी दन मार बीमार पड़ गी ती तो हमार घर बेसन चले गे, तो हमेर मनेन दुख गो, कारण की ये मोर्चार प्रचार करेन आपणेन ज्यादा दन मळे कोनी। खूप कमी वेळे माई आपण प्रचार किदेचा, गामोगाम जान धान्य जमा किदेचा। आणि मार याडी भेनेन खास करन केणो छ, याडी भेनो, जतरा माटी मनक्या बार निकळच, वतरीच जर याडी भेन ताकतेती बार निकळी, तो याडी भेन जर बार घरी, तो याडी भेन घरे माईती आन विचारच की आवडी बाई, शहरे माईर बाई आन जना मन नोकरी वाळेर बाई आन जना मन केरीच, तो ज्यादा फरक पडच। याडी भेनो, घर गृहस्थी चकेन समाळू लागच। असो काई छेई, हमेन समाळरे कोनी करन। ऊ समाळन भी आपण समाजेरो काम कर सकाचा। एरे सारू मार याडी भेनेन विनंती छ, जना भी काई काम रो, आपणो मोर्चारो, आंदोलनरो, ST आरक्षणरो, या जना कनती जुटीचू, एक भी कामे सारू होटो कोनी फरीचू। धन्यवाद। केदीने वतच बुरो कामे सुरुवात करताचा। धन्यवाद। इच भियाव, अतरा बोलन आतच थांबूचू, वेळेर बंधन छ, सेवेन मार लार एक डाव जय सेवालाल बोल। जय सेवालाल। जय सेवालाल। जय काशीनाथ नाईक भिया। जय काशीनाथ नाईक भिया।